डिस्ट्रिक्ट उधमपुर, तहसील चनैनी दे कित्थर ग्रां दे 22 सालें दे जागत अभिनव दी सोच और जज्बे गी सलाम। जि'यां निक्की उम्रै च डोगरा संस्कृति ते विरासत गी उजागर करने दा प्रयास करा करदे अभिनव दा गलाना ऐ कि डोगरें दी विरासत गुआची गेई दी ऐ और नमीं पीढ़ी गी ते पता बी नेईं कि डोगरें दी संस्कृति केह् ही। न्यूज़ 18 कन्नै गल्ल करदे होई अभिनव ने गलाया कि भारत थमां लोक जम्मू श्रीनगर घूमने आस्तै आंदे ते ऐ, लेकिन सरकार गी चाहिदा कि डोगरें दी मुक्का करदी संस्कृति और विरासत गी टैम रौंह्दे बचाई लैन। ते जेह्ड़ा साढ़ा इत्थै लोकल दी कलाकृति ऐ जां जेह्ड़ी अस मैन्यूस्क्रिप्ट लिखने होन्ने, ओह् चीजां प्रमोट करने दा। ते एह्दे कन्नै साढ़े टूरिज्म गी बड़ा फायदा होना। जेह्ड़ियां नमियां जेह्कियां लोकेशन न, ओह् थ्होनियां, लोकें ज़्यादा विजिट करना। ते होर में इक नमीं चीज करा ना एह्दे, जिसी आखदे डिजिटल आर्ट जां एनिमेशन। ओह्दे थ्रू में जेह्ड़ियां लोकल साढ़ियां क्हानियां न, जि'यां लोकें सनांदे जां जेह्ड़े साढ़े लोकल गीत न, उ'नें इक नमां, मतलब, करैक्टर देने दी कोशश करा ना, जेह्दे नै निक्के बच्चे उं'दे नै कनैक्ट होई पाङन। जिला सांबा दे राया मोड़ थमां 4 किलोमीटर दी दूरी च पौंदे त्रै-चार ग्राएं दी मंदी हालत दी बजह कन्नै लोकें गी मती परेशानी आवा करदी ऐ। लोकें दा गलाना ऐ कि सरकार कोल फंड्स होंदे होई बी ओह् डेवलपमेंट की नेईं करदी, अजें तक समझ नेईं आया। उ'नें गलाया कि पक्की शिड़क नेईं होने दी बजह कारण उं'दे ग्राएं च कोई गड्डी बी नेईं चलदी। गवर्नर होरें गी अपील करदे होई लोकें गलाया कि उं'दी मुश्कल दा कोई हल कड्ढन। रोड इन्ना ज़्यादा खराब ऐ ना कि जिसलै काली कोई बारिश होई जंदी ना, ते बारिश होंदी इत्थै इन्ना ज़्यादा चिक्कड़ होई जंदा कि कोई बी बंदा पैदल निं चली सकदा इत्थै। पैह्ला नंबर ते बलेसा पंचायत कोटा दे कन्नै लगदे ग्राएं दे लोकें आरडीडी डिपार्टमेंट दे खलाफ प्रदर्शन करदे होई धमकी दित्ती कि ओह् राश्ट्री राजमार्ग बंद करी देङन। एह् गल्ल गलाने लेई लोक उस बेल्लै मजबूर होई गे जिस बेल्लै ओह् अपनी मेह्नत मजदूरी करने दे बाद सरकारी अफसरें कोला अपनी गै मेह्नत दी कमाई नेईं लेई सके। लोकें दा गलाना ऐ कि नरेगा केंद्र सरकार दी इक जॉब कार्ड होल्डर स्कीम ही, जेह्दे तैह्त उ'नें गरीब लोकें बी जॉब कार्ड बनाई मार्च 2016, 17, 18 ते 19 च अपनी जिम्मेदारी बखूबी निभाई, मगर उ'नेंगी अजें तक कोई बी पैसा नेईं थ्होआ। लोकें हून मजबूर होइयै इस मामले च राज्यपाल सत्यपाल मलिक हुंदे कोला हस्तक्षेप मंगेआ। पुंछ जिले दे सुरनकोट तसीला थमां कश्मीर जा करदी टाटा मोबाइल गड्डी, जेह्दे च बक्करवाल परिवार सफर करा करदा हा, ओह् बफलियाज च पुजदे गै दुर्घटनाग्रस्त होई गेआ। ड्राइवर कोला गड्डी दा नियंत्रण खराब होई गेआ, जेह्दे बाद गड्डी गैह्री खाइयै च डिग्गी गेई। बक्करवाल परिवार रियासी शिवखोड़ी थमां मुगल रोड हुंदे कश्मीर जा करदा हा। गड्डी च बैठे सवार चार लोक घायल होई गे, जिं'दे च इक गंभीर रूप कन्नै घायल होई दा हा, जिसी रजौरी अस्पताल रेफर कीता गेआ। चार लोग इंजर्ड हुए और उनको फर्स्ट एड जो है वो पीएचसी बफलियाज में दी गई है। स्टिच करने के बाद उन्हें वापस यहाँ भेजा है, हमने एग्जामिन किया है, इनमें से एक कठुआ च अज्ज भगवान श्री परशुराम जी हुंदी जयंती बड़े गै चाऽ कन्नै लोकें शोभा यात्रा कड्ढियै मनाई। यात्रा च आए दे श्रद्धालुएं भगवान श्री परशुराम हुंदी महिमा दा गुणगान करदे होई गलाया कि उ'नें सच्च दा स्हारा लेइयै झूठ उप्पर जित्त पाइयै पूरी सृष्टि गी संदेश दित्ता हा। भक्तें गलाया कि उ'नेंगी बी भगवान दे दस्से दे राहें चलियै सारें दा भला करना चाहिदा। उं'दे जेह्ड़े संस्कार हे, जेह्ड़े समाज दे बिच उ'नें दित्ते, उं'दे पर चलने दा प्रयास पूरा समाज करै करदा ऐ। और एह् प्रेरणा दिंदा ऐ सानू अज्ज दा दिन कि भगवान परशुराम ने इस समाज आस्तै, इस देश आस्तै जां इस पूरे मानव जाति आस्तै केह्-केह् उपलब्धियां और केह्-केह् कुर्बानियां दित्तियां। उं'दे बताए गेदे मार्ग पर सारा समाज चलियै अज्ज उं'दा महोत्सव मनाए करदे आं। एह्दे कन्नै सारा समाज खुशहाल, समृद्धि आस्तै और पूरे दुनिया आस्तै खुशहाली आस्तै एह् सारा जेह्ड़ा महोत्सव अज्ज दा दिन मनाया जाएगा। अज्ज पूरे भारत च भगवान श्री परशुराम हुंदी जयंती बड़े गै धूमधाम कन्नै मनाई जा करदी ऐ, पर जम्मू कश्मीर दे पुंछ इलाके च बी अज्ज दे ध्याड़े गी बड़े गै चाऽ कन्नै लोकें मनाया। कुतै सत्संग ते कीर्तन होआ करदा हा ते कुतै प्राचीन रघुनाथ मंदिर च ज्हारें दी संख्या च पुज्जियै भक्तें भगवान जी दे दर्शन कीते। बड्डे बजुर्गें ते साधुएं संतें दा गलाना ऐ कि अज्जै दे ध्याड़े कीते दा पूजन, दान, पुण्य ते कन्नै यज्ञ करने दा सारें गी अक्षय फल प्राप्त होंदा ऐ। परशुराम जयंती अक्षय तृतीया के पावन पर्व पर यहाँ श्री रघुनाथ जी मंदिर पुंछ में एक विशाल भव्य का आयोजन, यज्ञ का आयोजन किया जा रहा है। इसमें आप अधिक से अधिक सम्मिलित होकर पुण्य से लाभ प्राप्त करें। ये बड़े पुण्य का दिन है। इस दिन जो है सतयुग का प्रारंभ हुआ। इस दिन से ही जो है भगवान परशुराम जी का जन्म हुआ। ये बड़ा ही पावन दिन है। इसका किया हुआ दान पुण्य, ये तप यज्ञ जो भी कुछ किया जाए, उसका अक्षय फल होता है।